महाराज की जय। अरे भाई हो, आचे प्रकारेती भजन चालू छ। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। अनंत जन्मेरो शीण जर घालेरी तोर लार भजन छ। धन्य का केर छ आज, म्हणजे एकादशीर जागर हेणू ई हमारो काहीतरी पुण्य छ। खूप तमनेन वाटरो ई हमार मातोश्री कार्यक्रमेम पुण्य छ, ओती नवे नवे हमारोच भाग्य छ। आज हम सोजायवाळ मनक्या पडताणीन एकादशीर जे निमित्त छ, येन एकादशीर दाड़ जागरण हेणू ई मनक्यारो धर्म छ। नी साधु संतेरो नेम छ, करताणीन आज हमारो भाग्य छ। जे सर उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ, पद्मनाभ जोडला। पद्मनाभ जोडला। येर सारू साधु संत खूप काही अट्टासन भजन करगे, करताणी आपण बी चार शब्देर सेवा करा। कोनी काई? गोपाला ओ गोपाला, देवकी नंदन गोपाला। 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 गोपाला, देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला। ए गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। महाराज प्रमाण देन चले गे भागवतेर माई। सांडोनी श्री कृष्णाचे भजन, इंद्रादी देवाचे करिता गायन. ते देवची मृत्यूग्रस्त पूर्ण, भलत्याचे मरण कोण निवारी. कोनी काई? जेर सर्व पांडुरंगेरो भजन करणू लागच, पांडुरंगेरो भजन करे। जेर सारू पूर्ण इंद्रदेव सुद्धा मृत्यु पायवाळो छ। ओर भजन करे पेक्षा जे अमर छ ओरो भजन करा, ओरो भजन करे। साधु संत खूप काही प्रमाण देन चले गे, खूप आचो केन चले गे। हमारो गुरुजी तो खूपच आचो बोलन चले गो, कोनी काई? उत्तमराव गुरुजी खूप आचो बोले, सोगेच काई को? कोनी, सोयनी हो। कोनी काई? आखी अरे सदा तम तनेन सजारे तो पण मनेन सजारे कोनी के, फार सुंदर के देखलो। कोनी का? येन कबीरदास महाराज फार असो सुंदर वाक्य के मेलो छ। मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर। ना खींचे कमान तो कहाँ लागे तीर। अरे, तारो मन जाय द, पण ये शरीरेन समाळ, शरीरेन समाळ। ही शरीर आणि मन आणि शरीर एक छ नी, कोनी काई? क्रिया वेगळी छ, पण मन आणि शरीर एक छ। मनेन जाय द। जाय भले जाओ। आणि मनेन कंट्रोल करण काई करायची? निस्ता मनेन कंट्रोल करण जमे। तार मनेन कंट्रोल करलं आणि मनेनच के म वाया करली दुकेन जम जाय काई? जमेनी। तार मनेन कंट्रोल करलं, मग जाताणी भजन करे आय के जम जाय काई? तार मनेन कंट्रोल करलं, मग जाताणी काहीतरी खाया आय के जम जाय काई? जमेनी। ई तन छ, ई सदरेर सारू येन वाक्य तुकाराम महाराज येरो छ। काई किदे महाराज? देह तो पवित्र, वाणी पुण्यवंत, जो वंदे अच्युत सर्व काळ। काई किदे महाराज? तारो देह पवित्र जर हे जाय, तो वाणी पुण्यवंत निकळच। जते लगास तारो शरीर पवित्र हेनी, वते लगू वाणी कु पुण्यवान मळिये। ये सारू, ये शरीरेन समाळो, शरीरेन समाळो। ये शरीरे सारू 5000 1 मीटर कपडा घाल रे छा, ये सारू। मने सारूच काई? हे? पण मन केरो ताबेर माई लेल दे आणि कुण लीदे, कुण वागे, ओरो भजन करा, ओरो भजन करे। मन तारो ताबे मा लेले जरा। मन तारो ताबे मा रे दे जरा। तारो ताबे मा रे दे जरा। मन तारो ताबे मा रे दे जरा। तारो ताबे मा रे दे जरा। मन रूपी मनेरी गावडी। वावडी। ए मन तारो ताबे मा रे दे जरा। तारो ताबे मा रे दे जरा। मन ताबेम कु आव जाय? मन ताबेम आवच, आवच, आवच। गावडी रूपमा दिनो तुकोबाराय, गावडी रूपमा दिनो। मन मनेरी उनाड गाय। हा, हा। गावडी, गावडी कंचू मनेरी। गावडी। गावडीरो रूप सुद्धा के दिने मनेरी गावडी छ। ऊ गावडी कस छ, ई आध्यात्मिक विषय छ भेना काई। ऊ गावडी कस छ, ओरो रूप वसो छ। हा, एक गाय चुकली तानी वरच्या रानी। ई गावडी, ई मन रूपी गावडी, हेट चरेनी, ऊपर चरच, ऊपर। जरूर। ई गावडी छ, ये गावडीन ताबेर माई कुण लिदो, कुण लिदो छ? सारू केर छ। ई गावडी कस छ? मनेरी गावडी। हा, हा। मन रूपी गावडी, ई मनेर गावडी छ। पण वजी दुसरी कुणसी गावडी छ? छ, अन छ। पाच छाया इंद्रियेरी। हा, हा। पाच चरण इंद्रियेरी। मन तारो ताबे मारे देसारा। तारो ताबे मारे देसारा। हो। पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय 10 आणि मन रूपी 11वी गावडी। 11वी गावडी छ। ही गावडी मात्र घण खराब छ, घण खराब छ। अच्छा। आणि ही गावडी, हा। ही गावडी काई किदी, काई किदी? ही गावडी मोठे मोठे सताईच रे। गणे लोक। आपणेन कुआ वर जाय? आवरे नी। आपणेन आवरे नी। आवरे। वो गावडीन चराई सारू। काई चावच? काई करणू लागे, काई जाऊ। करे रो। अन विषयेरो खेत दिसा हारो गार। वा, वा, वा। पाणी करा हुर हुर रे। मन तारो ताबे मारे देसारा। तारो ताबे मारे देसारा। ओ, हो। ई मन गावडी गचत चरेनी वेना काई। हमारो डगर को चव्हाण साहेब, डगर गेसो। गावडी चरायवाळेन कळच हो, चोट्टी गावडी घण खराब रची, मन रूपी चोट्टी गावडी वेना काई। ई खेतेम कना जाय, कना खा जाय, अंदाजो छेनी। अंदाजो जाय। लागे नी। जेर सारू साधु संत गावडीन ताबेम लिदे, ताबेम लिदे जा। अन ताबेम लिदो श्री सेवालाल। हा, हा, हा। घनयांबर वेगे बोला। मन तारो ताबे मारे देसारा। तारो ताबे मारे देसारा। ओ, हो। आपणी गावडी घणी मोकार छ वेना काई। आपणो केरो खेत खा जाय, ई केरो उंदाळो करिये, येरो काई पत्तो छे। केरो घर बाळे, अंदाजो छे। लागे नी। अंदाजो लागे नी। आणि ई गावडी चराय श्री सेवालाल। हा। केन अंबर वेगो, अंबर वेगो जा। आणि काई, ई गावडी कु चरायो? कु चरायो? ई गावडीन कु चरायो? येर सारू के दिने, काई के दिने महाराज? काई कच? वासना मनेरी। ए मनेरी गावडी, मारो करारी करो लंगरेरा, मारो करारी करो लंगरेरा। ए वासना मनेरी, मनेरी गावडी, मारो करारी करो लंगरेरा, मारो करारी करो लंगरेरा। सेवालाल महाराज ये ढोर कोनी चरायो? कोनी, ये चरायो वही। आध्यात्मिक विषय ऊपर ढोर चरायो। दोई। वो ढोर चरायो, वो ढोर चरायो। दोई, यही चरायो और वही चरायो। मन, बुद्धि, अहंकार। हा, वे। ये ढोर चरायो, कोनी? चरायो, वही ये चरायो। ढोर चराय के नाम चोर हो। अन ओ गावडीन। हा, वे। चोट्टी गावडीन कळवा घालीसी चरेनी। चरेनी, चरेनी। तो डिंगरो घालणू लागेच। अबे छेळी टांगे बांधे रे सता उसके। कोनी काई? हा, वे। डिंगरो घालणू लागेच जना गावडी चरच बापू। जेर सारू सेवालाल महाराज गावडी चरायो, गावडी जाऊन। चरायो। ई वासना रूपी मनेर गावडी टांग तोडो अंगाडी। हा वे। केती तोडो? विचार रूपेरी कराडी ले लेना। हा, हा, हा। ओ गावडीरी जना टांग तोडन। वा, वा। जना चरायो गावडी। ए, गावडी। करारी करो लंगरेरा, मारो करारी करो लंगरेरा। ए वासना मनेरी, गावडी। मारो करारी करो लंगरेरा, मारो करारी करो लंगरेरा। हे सारू महाराज के दिने, मन घ्यावा हाती, तोची गणाचा गणपती। गणपती। मन इंद्रियेचा राजा, सर्वे भावे आधी पूजा। अंगाडी वर नमन करू लागच कोनी का? हा। ई वात खर छ, पण संत करन चले गे, आपणेन हे नी, संत करन चले गे, संत जन। संत सेवालाल माऊली, संत सेवालाल माऊली, ये गावडी टांग तोडो, केती तोडो? विचारेती तोडो, विचारेती जोडो। विचार। येर सारू महाराज के दिने, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू। भवसिंधू जर तरेर जर हे तो विचार करू लागच। ये गावडी टांग तोडेर हेण तो विचार रुपेर कराडी लागच, कराडी। लागच। विचार रुपेर कराडीती टांग तोडो, टांग तोडो। आणि गावडी चराई सारू, हा, गावडी चराई सारू। काय? वैराग रुपेर देख कुंगाडी ले लेना। हा, हा। विवेक रुपेरी हांगडी ले लेना। गावडी चरायो भगवाननी रे। मनेरी, ए मनेरी गावडी। मारो कराडी करो लंगडेरा। मारो कराडी करो लंगडेरा। अरे भाई हो, सेवालाल महाराज गावडी चरायो, वैराग्य रुपेर घुंगडी लेलदो, विवेक रुपेर हाते माई काठी लेलदो, आणि असे रुपेती हातेर माई लकडी आणि पगेर माई वैराग्य रुपेर जोडा लेलदो। लेलदो, लेलदो। घाले ताणीन। हा। निरंजनपुरेर माई ढोर चरायो, निरंजनपुरे मा चरायो। करन केन ओरो नाम अंबर छ, करन के नाम अंबर। हा। गण गम्मत। हा। हा, सेवालाल महाराज ढोर चरायो। चरायो। सेवालाल महाराज ढोर चरायो केना चंद्र सूर्य लगा सांबर छ, अंबर। हे गो। ये सब महाराज के दिनो। काम क्रोधेन कुण मारिये रे राम। जोगी बणगो तारा ए। काम क्रोधेन कुण मारिये रे राम, साधू बणगो तारा। काम क्रोधेन कुण मारिये रे राम, जोगी बणगो तारा ए। काम क्रोधेन कुण मारिये रे राम, साधू बणगो तारा। जे सर्व महाराज केंचरे, काम क्रोध लोभ निमाली ठायीची, सर्व आनंदाची सृष्टी झाली। जेर काम क्रोधे पर ताबा छ, हा, काम क्रोध जेरो बळगो छ, ऊ संत वच, संत जन। हे जा। काम क्रोध जेर ताबेम छ, वो संत वेन चले गे। कोनी काई? आपण काम क्रोध जागृत छ, जागृत आपण कोनी। संत भी व्हानी, महाराज भी व्हानी, आणि काई भी व्हानी, कोनी काई? काई भी व्हानी। जेर ताबेम छ, हा, संत वच, संत जन। हे जा। काम क्रोध जेर बळगे छ। वा, वा। जेर बळगे छ ओन साधू केतो, साधू केतो जन। आओ जा। ये सारू केर छ, जगदंबा केरी मारे सेवालालेना। वाया कर केना केरी बापूने। ना सेवालाल काई बोला रे राम, जोगी बणगो तारा। क्रोधेन कुण मारिये रे राम, साधू बणगो तारा। देखो, असो छ, महाराज हम विचारक बनायचा, जुनेच बनायचा। आणि आम्ही लोक काय केलं, चापण तिथे होती। म्हणजे सोपा, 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 नाही तिकडं काय करू। हमारे तो लोक मुंडे देवणे की कोई सोरे काय ते करू। मुंडेच घे, ज्ञानीच घे ना सोयनी। आपण काय करे, जो जुजू थंडी लागली तर, जो एकदम आचे भावना ती पटा देख रे जो, अब प्रत्येक म्हणजे हळूच पटा दे रे, हमारे लोक एक भी न सोणो, आणि छो आप तुमने टाइम दे रहा है, 6-7 लोक जाग रे छे तुमने। तो हा, हा नी। 11:15 वाजे जावानी। महाराजांना पुन्हा सभा दिने आणि आचे तऱ्हे असे पटावणूक केली आणि हमार तो प्यारे भाई, ये शब्देन सांभळताणी हमारोच रहिवासी चिखलीरोच, पण आप देवणी केतो आवच। कोनी काही? लालू देवराव चव्हाण। येनुरे, येनुर वडीती 51 रुपयार पारितोष आवच। धन्यवाद। ओन आदिमाया शक्ती अनंत देताणी इच्छा तृप्त कर। सेवालाल महाराज की जय। जेर सारू साधु संत वेन चलेगे, ये इंद्रिय ताबेम लिदे, ताबेम आज लिदे। करण के संत बोले वैसे चाले, त्यांचे वंदावे पाऊले। जे बोलगेच, वसो चालगेच, उनुरेच पावलेन वंदन करेर छ, वंदन करेरो। कोनी काई? हा। जे करगेच। वाट दावून गेले आधी, दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू दाता, न पडे गुता कोठे काही। संत मार्ग वतान चलगेच, मार्ग दावून गेले आधी। वो मार्ग दकाळन चलगे, ओरोच वर्णन करा, ओरो वर्णन करेरो। जे संत के दिने महाराज, काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा। तुकाराम महाराज के दिनो की काम छेई, काम वासना बळगीच, करताणी के दिनो महाराज। वो पॉइंट आपणेन देर छ श्री सेवालाल महाराजेन। सेवालाल महाराज साधारण मनक्या कोनी, जरी गोरमाटी हिये, जातेती आपणेन लेणु देणु छेई, ओर करतीती गरज छ, ऊ काई किदो जेर बदल बोलेर छ। जरी गोरमाटी छ, पण ओर करती जर विचार किदे तो देवेरे अंग छ, देवेरे बीज अंग छ। जगदंबा केरी मारे सेवालाल। हा, हा, हा। वाया लगाऊं झाडे परमेती जान। सेवालाल याडीना बोलो रे राम जोगी बणगो तारा। गुण मारिये रे राम साधु बणगो ता। जना सेवालाल महाराज केलगो, याडी, तू मारो वाया करू केरीची, वात पर केरीची, पण मार सारू जोड कत छ, जोड छेनी। पृथ्वी तले पमन जोड छेनी। हा, हा। बापू बापू केन मन जग बोलच नी। वा भाई वा। तेरे साथ वाया लगाऊं रे राम जोगी बणगो तारा। काम करो गुण मारिये रे राम साधु बणगो ता। ओ, याडी, तू वाया करले केरीची, पण जग सारी मन बापू कच। वा, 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 वा। जग सारी बापू कच, जेर अर्थी असे मार बाल बच्चाच। पण वाया केर सोबत करू, वाया केर सोबत करेरो। सेवालाल महाराज के दिनो, कोनी काई? मन बापू कच जेर अर्थी म सेरो बाप छ। अन पूर्ण छ जको मार बेटा किंवा मारी बेटी, मन बाप कच जेर अर्थी से बेटीच लागो, केर सोबत वाया करू, केर सोबत वाया करेरो। साधु संत केन चलेगे, आपणे वय बरोबर छ जकोणीन भेन समजो। हा वय। आपणेती वयती कमी छ जेन बेटी समजो। अन आपणे वयती जर मोटी जर हिये, याडी समजो, याडी समजेरो। तीनच जातेच की दिन बाईरी। कोनी का? हा वय। जे काही विद्वान मनक्या छ, जे सारू वात छ, जे विद्वान वेन चलेगे, वो केदेन चलेगे की जगेर माई, जगेर माई तीनच छ कलागो। वाया केर सोबत कर केरो छी मन। याडी, वाया केर सोबत करू कलागो। मार वयर बरोबर छ जको मार भेन छ, अनि वोती मार नानकी छ जको बेटी छ, अनि मार वयती मोट छ जको याडीच कलागो। वाया केर सोबत करू, वाया केर सोबत करेरो। इंद्रदेवेरी तोना परी मंगावू। हा, हा, हा। सेवालाल वरे साथ वाया लगावू। बोल, बोल, बोल। जगदंबा सेवा केरी रे राम जोगी बणगो तारा। काम करो रे गुण मारिये रे राम साधु बणगो ता। गुरु इंद्रिय ताबेम हेते सेवालाल महाराज ताबेर माई लेलदो, वाया करेर छेनी, जगदंबाती भांडण किदो की वाया करलेवाळो छे, वाया करलेवाळो छेनी। करण केन आंबर वेगो, करण केन आंबर वेगो। जगद्गुरु सेवालाल महाराज आंबर वेगो, जगद्गुरु रामराव महाराज सुद्धा वाया करलिदो कोनी, ऊ सुद्धा आंबर वेगो, आंबर वेगो। आपणे समाजेर माई हो। काई नानक्या मनक्या वेन चलेगेस काई, येनुर बरोबरी कुणशेई देवे सोबत जोडे तोई जुडेनी, असो मारो सेवालाल महाराज वेन चलेगो, महाराज। चलेगो। वन कुणशेई उपमाती जर जोडे, तो देवेरो आंगेरो पॉइंट बेसो चोपऱ्या। उ साधारण मनक्याच कोनी येतो नी, कोनी का? साधारण मनक्याच कोनी तो सेवालाल महाराज। सेवालाल महाराज महादेवेरो अवतार वेतो, ये समाजेर माई ज्ञान बढाये सारू, ये समाजेनो अंग बढाये सारू, ये समाजेनो मार्गदर्शन करे सारू अवतार लितो। अवतार तुम्हा धराया कारण, तारावया जन जड जीवा। जड जीवेरो उद्धार करे सारू सेवालाल महाराज अवतार लेतानी आयतो। करण की आपण सेवालाल अंबर वेन चलोगो, आणि जते लगू चांद सूर्य रिये, जते लगू कलियुग रिये, जते लगू पृथ्वी तल रिये, वते लगा सेवालाल महाराज अंबर छ, अंबर छ। हे गोज। येर सारू इंद्रिय ताबेम चावछ, इंद्रिय ताबेम आज चावछ। पण सेवालाल महाराज नाही जर हिये, तो सेवालाल महाराजेर बोल, सेवालाल महाराजेर तत्व तो संभाळतो आणू लागे, संभाळतो जाऊ। आवेडो। अतराई वर तत्व बी जर संभाळे, केगो जो कोई जर संभाळे तो भाग्यवान छ। कमी पडेनी, कमी जाऊ। पडेनी। पडेनी। गम्मत अस वेन चली गी। अतरा केताणी सुद्धा महाराज एकी जागी पर प्रमाण दे मेलो। बापू रे, ई काई छ, मनक्यार म्हणजे एक प्रकारे जे शक्ती छ, जे जवानी छ, जे मदन छ, ई मात्र फार खराब देखलो। एक जागे पर महाराज के, उत्तर मीमांसा एक ग्रंथेर माई लखन चलोगो व्यासमुनी, देख लागो, याडी, बेटी आणि भेन, ये येनु कन मनक्या, जवान मनक्या, ये तिनीरी सानिध्याम न रेणु क लागो। का? ये इंद्रिय कना जागृत हिये, येरो अंदाज तो लागेनी। अंदाज तो लागेनी। ये वो लखन मेलगो जेर बादेर माई, वो जागेर ऊपर कुण आवगो म्हणजे, कुण आयो? हा? ओर जागे पर महाराज आवगो, दुसरो एक ऋषी आवगो, उरण के लगो, मत क लागो। ई शब्द तू लगाड मत। याडी याडीच रच, भेन भेनच रच, बेटी बेटी रच, ई लगाड मत क लागो। आणि हे शक्य नी असो तू लगाड मत। अरे बाबा, हानू कोनी, वन तोन वतावचू, ई शब्द काढूच पण 8 दने बाद काढूचू, करतानी वरो शब्देन नाकार नाकतानी वो गच बेसगो व्यासमुनी। कोनी के? व्यासमुनी बेसगो जेर बादेर माई, वो मनक्या डुंगरेर माई, गोसाई मनक्या र, आणि वो डुंगरेर माई बेसन वेतो, वो जागे पर, वो डुंगरेम बेसन वेतो, ई व्यासमुनी बाईरो रूप लेलदो, कि निवळ 25 वर्षेर छोरी हेताणी चलोगो वो जागेर ऊपर, झिम झिम पाणी पडरो, झिम झिम पाणी पडत असताना डील भिजारो, आणि वो ऋषी 90 वर्षेरो ऋषी देखलिदो, वरो मन पगळो। वरो मन पगळो, ये छोरीती वाया कर लेणु क लागो, वाया कर लेणु जो। लागो। इंद्रिय कतरा बलवान छ, इंद्रिय कतरा बलवान छ, कतरी ताकत छ वर माई, 100 वर्षेरो डोकरा सुद्धा ये छोरीती वाया करलू केरो, वाया करलू चू जा। केरो जा। जना केन लगो, कामातुर छेनी भय लाजारा। कामातुर छेनी भय लाजारा। कामातुर छेनी भय लाजारा। कामातुर छेनी भय लाजारा। कामातुरा ना भय ना लज्जा। लज्जा। काई लागेनी म्हणा। कामातुरा ना भय ना लज्जा। डर लागेनी। लाज वाटेनी, डर लागेनी। काई लागेनी। अतरा कामेर माई जे आतुर वेगे जिको मनक्यान डर लागेनी। व्यास मुनी ये जागेर ऊपर बाईरे रूपेर माई जना वो आश्रमेर माई आयो। वो आश्रमेर माई आवगो जेर बादेर माई वो ऋषी मुंडा गेती केन लगो, तार सोबत वाया करूचू, वाया जन। करूचू। जना बाई रूपे माईरो व्यास केन लागो। हा, वा, वा। हे बापू क लागो। अन तू छी देख 100 वर्षेरो। वा, वा, वा। 25 वर्ष आयुष्य मारो रे। कामातुर छेनी भय लाजारा। कामातुर छेनी भय लाजारा। हो, हो। 100 वर्ष आयुष्य तारोच क लागो। म 25 वर्षेर छोरी छु आणि तू कशेन? तार मार को जोड लागे बा। ऋषीरो नाम वेतो जमदग्नी। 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 हा, वा। ऋषी जमदग्नी केन लगो, 100 वर्षेरो आयुष्य वरो। बुडो मनक्या 25 वर्षेर छोरीती वाया करलू केन लगो। जना उरन केन लगो, म 25 वर्षेर क लागो, अन तू 100 वर्षेर, तार मार जोड छ काई क लागो। लागेनी। जमदग्नी केन लगो, हनु काई रेनी क लागो। माटी 100 वर्षे लगास बी, नवे नवे, अरे आमलीरो झाड जरी खूप काई वयस करेगो तो खाटोपणो जावच काई क लागो। देख अबे बुढापणेर माई इंद्रिय काई काम करच। जेर सारू सेवालाल महाराजेन वर्म मालम हेते। सेवालाल महाराजेन मालम हेते। वो येन, वो इंद्रियन काई, वो जे तत्वेन बाळ नाको, काम क्रोधेन बाळ नाको, करन केन आंबर वेगो। ये जागे पर जमदग्नी देन केन लगो, तार सोबत वाया करू, तार सोबत वाया करेरो। उ बाईरेन के लग, करल क लागो, वो हेतो व्यास, पण बाई रूपे मा मेलो तो। ई शब्द काना केतो वन, ऊ काढून केतो। काढेर हेती, पण आणि आठ दाड परीक्षा लेर हेती येनो। जमदग्नीर परीक्षा ले सारू बाई रूपेर माई आश्रमे मा आताणीन वो जमदग्नीती बोलेन लागो की बाबा, तार सोबत म वाया करलूच, पण मारे खानदानेर माई, एक आट छ। मारे खानदानेर माई, हमारे कुळेर माई एक कारण छ, ई आट छ, ई जर तोन मान्य हेते तो तार सोबत वाया करेन तयार छू क लागो। कुण केरो? व्यास। व्यास के लागो। व्यास। जना उरण के लागो, काई आट छ क लागो। क लागो, देख लागो, नवलेरीन येतडू पाळले ताणीन, ये मंदिरेर आगल बागल सात प्रदक्षिणा जर करतो ये तो वर सोबत वाया वच, वाया ज। हे जा। ई हमारे कुळेर मायरो नेम छ क लागो। जना ई जमदग्नी 100 वर्षे डोकरारेन के लगो, सातच काई 700 फेरू छू क लागो। वा, वा, वा। फेरू छू। 700 फेरू छू पण तार सोबत वाया करू छू क लागो। वा। देख अब। जना पाळ लिदो खांदे पर। खांदे पर पाळलेन जना एक दी प्रदक्षिणा भिये। हा वा। जना बाईरो शरीर नर्म नर्म, होटो फरन दिटो, कलडो ठट लागे लगो। उंटो ऊंचो फरन दिटो, अतरी लांब दाढी, व्यास मुनीर, लट्टा आणि माटी रूपेम दकायो, माटी रूपेम आज। दकायो। जेर सारू सेवालाल महाराजेनी वरो मालम येते, करून केनु बाळ नाको, बाळ नाको। जेर सारू मनक्यार जन्मेम आवगे जेरे बादेर माई इंद्रिय ताबेम चावच, इंद्रिय ताबेम आज। चावच। इंद्रिय ताबेम जर हेतुन तो संत हेन काई मोटो वेळ लागेनी, पण संत जर वेर हिये तो काई करू लागत। साधू संत केन चले गे, काम नाही, काम नाही झालो पायी रिकामा, कोणी काई काम क्रोध लोभ निमाली ठायीची, सर्व आनंदाची सृष्टी झाली। कोणी काई सर्व आनंदाची सृष्टी झाली। वो मनक्यान काई हे जाय, विष्णुमय जग विष्णुवाचा धर्म, भेदाभेद भरमामंगळ। ओर माई भेदच रो कोनी। ई दृष्टी मुंडाक से आपण दकाय, से आचे दकाय, ये दृष्टी मायरो दोष निकळ जाय, दोष निकळ जाय। येर सारू ये शरीरे पर ताबो चाव, शरीरे पर ताबो चाव। येर सारू महाराज खूप काही आचे प्रमाण देन चले गे। येर सारू साधू संत केन चले गे की साधू संगतीर माई जाणू लागच, संगती माझ जाय रो। संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा शिरपती येणे पंथे। कोणी काई संगती शिवाय छे, जशी संगत छ वस पंगत छ। कोणी काई सज्जने सोबत जाव, आचो मळच आणि चोरेर संगत जाव, चोरीच करू लागच, चोरी करणू जाव लागच। येर सारू संगती विचार करन करणू, संगती विचार करन करे रो। कोणी काई संगती आचे विचारेर करणू आणि संगत जर खराबे जर लागी, अवघड आहे। काई खरो छेनी। येर सारू साधू संत केन चले गे, छंदी खिडा माते मा भरा गो। बेजो खागो या बाजारी जागो रा। माते मा भरा गो, बेजो खागो या बाजारी जागो रा। छंदी खिडा माते मा भरा गो, बेजो खागो या बाजारी जागो रा। भरा गो, बेजो खागो या बाजारी जागो रा। ये भजने सांभळताणी येच घरेर कारभारी, एक आपणे मातोश्रीरो वडील चिरंजीव शिवाजी राठोड, शिवाजी भगवान राठोड, ये भजने सांभळताणी 101 रुपयारो बहुमान दिनो। आदिमाया शक्ती आनंद हाते देताणी इच्छा तृप्त कर। सेवालाल महाराज की जय। प्रत्येक मनक्यान छंद छ, छंद छे जको एकी मनक्यान छंद चावच। प्रत्येकेन छंद छ, प्रत्येकेन छंद छ। केनी भजनेर हिये, केनी झिलेरो हिये, केनी वाद्येरो हिये, केनी चोरीर हिये, केनी आचे कामेर हिये, केनी बल्ला कामेर हिये, पण प्रत्येकेन छंद छ, छंद छ। पण महाराज केन चले गे, ऐसा धरी छंद बाळा रे, जाय तुटोनी भवबंध। भवबंध तुटे सरीक संतेन छंद हेतो, अन आपणेन वेगळे वेगळे छंद छ, आपणेन वेगळे वेगळे छ। ये छंदे पर बोलेर छ। हा बा। छंद एक नमुनारो छेनी। एक एकेन तो असो छंद छ, भजनेम लढाईच मारेर छंद छ। हा बनी भजन। अबे लगास यूट्यूब पर सांभळ रेचा, भजनेम लढाई शिवी छे। कोनी का? हा बा। जत जावच वत। अरे बापू, जतेर वात जतच बोले तो ठीक दकाय। अरे होळीर माई बोलले नी वसो मनक्या बोलले रेच भजनेर माई। होळीन बोलले नी वसो मनक्या बोलले रेच। काई करू लागे, भजनेर चिंताना करन मेल दिने समाज आपणो। काई भजन हेतेन काई हेगोच। कोनी काई असे भजन कती हेरे कोनी बा। आपणे समाजे मात्र इचितर भजन हेरेच, दुसरी कोणती हेरे कोनी काई। भजन भजनेर स्वरूपेतीच भजन हेरेच। पण आपणो तो सोंग वेन चलोगो, सोंग। सोंग के तो चालिये। अरे काई विद्वान मनक्या भजन करीच आपणे समाजेर माई। एक शब्द वाया जाय देनी। आपणे तुकाराम महाराज पांडुरंगा करेर भजन सांभळो, अबे लगा सांभळते यायचं। एक तरी शब्द वाया छ काई उनरो? अरे वेदे सरीक बोलच वो। आज भी आपणे कलियुगेर माई, आज भी आपणे समाजेर माई गंधर्व सर्वे सरीक मनक्या छ रे, तुकाराम महाराज सरीक मनक्या छ जागेर ऊपर। तो वशिरो सांभळ रे कोणती, अन मुकाबलार माई काई बोलणो छ, काई भजनेर चव रकाळना के, काई होळीर दाड़ तो बाई बापड़ी माटी लेंगी घालत तो तरा विचित्र बोलले नी रे, वोती पर बोल रे छा, अन वापर रे छा भजन, भजन। अरे भ म्हणजे काई, भक्ती म्हणजे काई, येरो काई ज्ञानच रे कोणती। कोनी काई? हा, हा। येर सारू, वसो बी छंद हेगो, खजाना अवदान, खजाना अवदान। हेगो, हेगो। आचे मनक्यानी बोलेरो। उच्च आवाज बाबू। हे काई? छंदी किडा माते मा भरागो। भेजो कागो या बाजारी जागो रा। भरागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। एक किडा रावणेर माते माई बेटो, विचार पद किदो कोनी सीता वटान दाटो। घर दार बाण लागो शेरो कडाय गांठो, वीर बोडी रणकी हेगी जना दिटो होटो। वाह, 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 भाई, वाह। काना आग लगागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। भरागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। काय के दिनो महाराज? एक किडा रावणेर मातेम जान बेटो। बेटो, बेटो। विचार पद किदो कोनी सीता वटान धाटो। धाटो नी। घोर दार भाळना को शेरो कडाय काटो। वीर बोडी रणकी हेगी जना दिटो होटो। जना होटो। अरे वसे छंद आपण जर पकडिया तो काय काम ना? आपण रावण्या नी, आपण भी खतम हे जाया, खतम हो जाओ। हे जाओ। जे सारू वसो विचार मत करो, विचार भी वसो करो जाओ। मधुर। छंदी किडा माते मा भरागो। भेजो कागो या बाजारी जागो रा। भरागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। एक किडा दारू, एक किडा मनक्यार माते मारो दडी। आंग पास दिटो कोनी भेन छग बोडी, घरेर खाणो लाग कडी, दुसरेर लाग गोडी, पाप कर करन जल्दी चढो शिडी। अवगुण छोडतानी वागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। माते भरागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। ये छंदी किडा माते मा भरागो, भेजो कागो आप तरी जागो। अब किसी गोड़े में भरागो से किसी दूसरा नंबर रो। वो कन्हई आप लोग हम मोटी मोटी दिंडी किदे, मोटे बक्कळ सब किदे, कोण बेटो तो ना होती जास। वो काय की आज जे के रे सर, तो खरोखर हमर माते मा किडा धासो महाराज। आणि ही मोटो केदाणी महाराजेला एक 50 रुपया देऊन केदाणी दिनो खुशी भाई। महाराज। ये हमारो काका लक्ष्मण चव्हाण हांडीखेरी रो। इंदु सुद्धा खरोखर ती भजन मोटो केदाणी किडा माते मा धासरो बार केदाणी ऊ सुद्धा 20 रुपया दिनो। रामराव जाधव हांडीखेरी रो ऊ सुद्धा सांभाळा ई भजन मोटो केदाणी उंदु 51 रुपया पारितोषिक असं महाराज सांगितलं। सेवालाल महाराज महाराज की जय। काय की दिनो महाराज? ये किडा मनक्यार माते मारो दडी, आंग पास दिटो कोनी, भेन छग बोडी, घरोर खाणो लाग कडी, दुसरे लाग गोडी, पाप कर करन जल्दी चढो शिडी। अवगुणा छोडतानी वागो। भेजो कागो या बाजारी जागो रा। माते मा भरागो, भेजो कागो या बाजारी जागो रा। ये अवगुणेर किडाच कोनी काई? कोनी काई? हा, हा। काय मनक्यानो काय नजरेम फरक रेतो हे? कोनी का? येरो फरक, येरो फरक सांडिल्या। कोनी काई? हा, कोनी। सांडिल्या मात्र येरो उत्तर आचे प्रकारे ती दे मेली। कोनी का? वरे पतीन जिस टेमेर माई वेश्यार ध्यास लागी, वेश्यार घरनो जायन लाग, लेजो के लगो, जना लेगे, अंगेरो भानगड खूप छ, जना अनुसया मुंडागर माई सात गिलासेर माई पाणी भरन मेली। वो ऋषी मुंडाग, आयो सांडिल्या रे पती मुंडाग, सात गिलासेर पाणी भरन मेली, एकेर माई काळो, एकेर माई निळो, एकेर माई गुलाबी, एकेर माई पिवळो, असे प्रकारे रंग घाली, रंग घालीच। आणि पण पियेन लगाडी बापू, हा। शे पी क लागो, शे ज। येस। अनुसया माता जना वो सात गिलास पाणी पियेन लगाडी आणि पाणी पिलदो जेर बादेर माई अनुसया पुची वोन, बापू रे क लागो, चव केर माई जादा हेती, के माज? छ। काई गुलाबीम हेती, काई धोळेम हेती, काई काळेम हेती, कुणशेम हेती क लागो, निळेम हेती। चव सेम सारखी जेती, सारखी जेती। चव से सारखी। एकच, एकच। महाराज, चव मात्र सारखी जेती। शेर, शेर, हा। अतरा से चव सारखी रेताणी घरेणो खाणो लाग कडी। दुसरेर लागे गोडी। गोडी। ई अवगुण छ कोनी मनक्यार धर्मे मातानी। हा, मनक्यार जन्मे मातानी अवगुण छ कोनी। नेचर खराब छ। अवगुणेम का जायरो बा? अरे गुणी छानी आपण, आपणेन गुण कमायेर छ, अवगुण कमायेर छेई। तो मनक्या जन्मे माय छ गुण कमाणो, गुण कमाणो। छंदी कीडा माते मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। छंदी कीडा माते मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। येर सारू महाराज के दिने की अवगुण जर रे मनक्यान, तो काई कामेरो बा, गुण चावच, कोनी काई? हा। तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी। ओ चंदनेर अंगी सात गुण छ, वसे संतेर अंगी सात गुण छ, कोनी काई? संतेर अंगी बी गुण छ, गुण चावच, गुण। चावच, कोनी काई? चावच, हा, चावच। अवगुण काई कामेर ही? काई छेनी। अवगुण काई कामेर नो, मनक्या जन्मेन आउन तो गुण कमाणो। अवगुणियान दुनिया सेरायेनी, मुंगरी बिना गोदडी धरायेनी, धरायेनी। अवगुण्यान कुण आचो कच हो, अवगुण्यान कोई आचो केनी, गुण कमावू लागच। गुण कमाय सारू हमार कने एक, हमार रामराव हमार एक बळद हेतो, कटल्या, ऊ ढोरूम चरतो तो सरळ। आणि जना मळन हाकालते ते बळदेर, आबेर कोनी मेना जना मळन हाकालते ते, वलग्या वलग्या जर के दिने, तो ऊ बळद सरळ डिगर्याव, आणि बगर गाळारो आतानी मळन सुरू कर, म्हणजे मेडिकन डगर जाऊ सरा खायन मळच केन। रास पुरा चुरो हे लगास मातर फरतो तो। ओर नाम गुन्या पाळणा के। काई किदे? गुन्या। गुन्या। बळद गुन्या, गुण कमालच बळद पशु। अन मनक्या अवगुणेम जावच। नी महाराज, मनक्यान मळेन चावच गुण, पण ऊ ढोर कमाले रोच, अन मनक्या अवगुणेम जारोच। जेर सारू वसो छंद मत रकाडो, वसो छंद रकाडो। छंदी कीडा माते मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। माते मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। एक कीडा, एक कीडा धर्मेर माते माई घुस, आंग पास दिटो कोनी सभाम जान बेस, वीर हरण हेगी लोक देखतानी हास। वा भाई वा रे, वा भाई वा। अरे छोड़ा वने मातल गो। भेजो कागो, आबादारी जागोरा। मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। कृष्ण भगवान खूब वेळा क्यो रे, खूब वेळा क्यो पांडव धर्मराजान रे, से काई करेस पण दूत मत रमेश, रमती मत रमेश भेना। हा, हा, हा। खूब केतो। विदुर काका सुद्धा केतो, रमती मत रमेश। नारद स्वामी सुद्धा केतो, रमती मत रमेश। पण ओर मातेर माई छंद बेसगो, रमतीर माई रम नाको। अरे, राज्य तो हरण वेगोच। 12 वर्ष वनवास सुद्धा पत्कार लिदो। हा बे। शेवटी बीर सुद्धा दे नाको, द्रौपदान सुद्धा जिता नाको रे। जेर सारू काई बी करो जीवणे मातानी, पण इस्पेट रमेरो जरा कमी करो। ई रमेती वशेन वनवास आयच, आपणेन का कोनी आव। जेर सारू वती सावध रो, वसो छंद मत लो, वसो छंद मत लेरो। छंदी कीडा माते मा भरागो। भेजो कागो, आबादारी जागोरा। मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। एक कीडा भीमेर माते माई भळो, देवेन कळो ओन गरु कसो मळो, पुतळा वटा वटा ताणी ताकद सारी गाळो, दिले माईती पाणी निकळो जना भीमेन कळो। हा, हा, हा। जना देवेरो पगु परे लागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। माते मा भरागो, भेजो कागो, आबादारी जागोरा। मनक्या जन्मे मातानी, मनक्या करच तसे को, हमार कन काई काई मनक्या छ, पंढरपुरेन डगर जावच, वारकरी करच अन लारे दाड कच, देख मार घर कतरा लोक खादे। म घणे लोकून खरावचो, मार अपेक्षा घणे लोक करच हो, म घणे लोकून जेवण खरावचो हो। अरे बापू, तू के दिनो जना तार लार उठो कर गोशे। से जसे गमागो। कोनी का? गमागो। धर्मराजार यज्ञेरे माई भीम हातेर माई गदा ले मेलो हो। अनि केतो हिंडरो, झाडन खाओ, पुरा खाओ, मुसरा करो मत। पंक्तेर माई केतो हिंडो। जना ब्राह्मण लोक खाते खाते गदान देखन चमक जाव। अन खारे जेरो मातर उनु राहन पचन येनी। असो काई वर लार प्रकार रही, देवेन कळगी वात कृष्णेन। कृष्णा, तू आ थांब मत कलागो। गंधमादन पर्वतेर ऊपर एक ऋषी छ, वो ऋषीन बलाला कलागो। ऋषीन जो बलाला। अन वाटे पर मारो तरे डोकरा रूप लेन बेठो रो। आणि वन के लगो, बापू कुण छी क लागो, म भीमसेन छु, अरे आय तो बा काय मार पुचडी वटा क लागो। ये भीमेर माई असो गर्व है तो हम एक मोटो यज्ञ कररे छा, हमारा ता यज्ञ कोईच करेनी। मनक्या घालच एक बाटी पण कच सारी तांडो फरन, कोनी के एक मनक्यान एकच कोळ घालच पण कच घणो, म घणो पुण्य करू छु। अरे केती छे भीमेश्वरी केरो, जेन 1000 ब्राह्मणेरो जेवण घालते ते वरो पुण्य निष्फळ वेगोच। आणि तू एक टकेर आन खराताणी काई केरो छी? कोनी के? ई छंद कामेरो नव्हे, ई छंद कामेरो जेनी। जे सारू महाराज के दिनो, छंद किडा माते मा भरागो, भेलो कागया बदरी जागो रा। माते मा भरागो, भेलो कागया बदरी जागो रा। ये सारू जन्मेन आवगे देरे बादेर माई एकच छंद चावच की असो छंद चावच, साधू संतेन असो छंद येतो की ई भवसागर तरन जाय सरीको छंद येतो, करतानी उनरो नाम अमर छ, उनरो नाम अमर। उनरोज नाम लेते लेते, उनरोज नाम लेते लेते आपणेन जायेर छ। लारा केते आयचा अवतार लिदेच वो येर सारूच, चिंतने सारू, समाज बोध करे सारू, समाजेन समजाये सारू, ऊज रीत अबेलुक चालती आवरीच, येर माई बाधा न आवणू, येर माई वाद न हेणू, अशा प्रकारेरो भजन स्वरूपे माईती समाजेन प्रबोधन करणू, ई मनक्यारो धर्म छ। करताणीन ही जको सेवा वो मातोश्री चरण ऊपर समर्पण करताणीन म मार जागा स्वीकारू छु। सेवालाल महाराज की जय।